चंद्र की जय। अरे नहीं रोके एला बरछी भाला, नहीं रोके रुंधना दीवार। समय के बइहा पूरा आके कर देथे अपन कमाल। समय के बंधना म सबो बंधाए, देवता दानव संसार। समय ल देख के चंदा निकलथे अउ सूरज करे उजियार। आज से 7 साल पहिली जेन जानत रहिस, तेन जानत रहिस हे, सबो नहीं जानत रहिस हे। काला? चंदखुरी ला। कि माता कौशल्या के मइके ये, राम के ममा गाँव ये, इहाँ अइसन आयोजन होही, ये अइसन हो जाही, कोनो नहीं जानत रहिस। एक वहू समय रहिस हे, जब कोई नहीं जानत रहिन हे। आज ये समय, जेला पूरा विश्व जानत हे। हाँ, ज्यादा फोरिया के बता दूं त आदमी मोला पार्टी में बांध दिही। अब मोला सबो पार्टी वाले में जाके नरियर फोरना हे अउ खुरहोरी देना हे। त मैं कोई एक व्यक्ति विशेष पार्टी के नाम नहीं लूं, लेकिन सब कहीं न कहीं राम ल मनइया होइन, राम ल जानिन। आज चंदखुरी, चंदखुरी कइसने लगे साहब? एक तो वाकई में तो पहली से भी तीर्थ रहिस हे, वो अलग बात हे, वो अलग बात हे, तो ओखर कृपा नहीं हो रहिस हे। भगवान तक अपन ऊपर कृपा करथे, अपन आप ल बनाथे। हम कहिथन कि हम बनाए, नहीं, वो खुद बनवा दिस। कोनो ल भेज दिस ये दुनिया में, जा, कुछु कहीं लिख लुखा के डालबे कोनो मेरन। लिखइया भी बइठे हे, विचार ल डलइया भी बइठे हे, अउ चंदखुरी के ये मोर मंदिर समिति के मोर बड़े भाई मन भी बइठे हे। सब झन ला प्रणाम करत हंव मैं। मोर बेटी बहिनी महतारी मन ला दोनों हाथ जोड़ के राम राम। मैं कहितेंव, आते दम कहितेंव, लेकिन देवदास सर जी बताओ, संचालक मन के आदत, माइक ले पकड़िन तहन छोड़े नहीं। काबर? 2.5 घंटा मंडली वाले मन नरियाथे, ले दे के 5-10 मिनट मिलथे कोनो संचालक ला, तो वहू अपन विद्वता झाड़ी लेथे, जतका हो ततका। अउ जब संचालक बोलथे ना, बीच में कोई बोले बर आथे, तो लोग टोलिया देथे, बाद में बोलतेंव सर जी, लेकिन हिम्मत नहीं होइस आप ला देखे। एक गुरुजी के नाम लेके, दीदी मन ला, भैया मन ला, मैं कहत रहेंव, ये समय समय के बात हे साहब, समय समय के बात हे। ये सुख, ये दुख, ये जीना मरना, आना जाना, खाना पीना, रहना बसना, ये सब समय समय के बात हे। तो आओ, एक सुंदर से भजन, एक भजन में तीन युग के दर्शन कर लें। सतयुग, त्रेता, द्वापर, वो कैसे? अरे कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास रे भैया। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। हरि बोल। पहला सतयुग होइस का? राजा नल पर विपत परे, भुंज मछरी डहर समागे। हरिश्चंद्र तारामती रानी बेटा के संग म बेचागे। राजा नल पर विपत पड़े, भुंज मछरी डहर समागे। हरिश्चंद्र तारामती रानी बेटा के संग म बेचागे। एक राजा रहिस हे नल। राजा का नाव रहिस हे? का नाव रहिस हे? नल, नल। पानी वाले नल नहीं, राजा के नाव रहिस नल। विपत्ति परिस, मरत रहे भूख, खाए बर कुछ नहीं मिलिस, मछरी पकड़िस, आगी भूंजिस। अब एती बर के बात ला बताबे, भगवान कसम विश्वास नहीं होय। हाँ, का वो भुंजा रहा तेन मछरी पानी में कूद गे। हो सकत हे? हो सकत हे? नहीं हो सके। आज के समय में नहीं हो सके, लेकिन वो दिन हो गे। आगी भुंजा रहिस हे, टेड़गा हो गे रहिस हे, तेनो पानी में कूद गे। वो गरी के फंसे हे, कूद सकत हे, कूद गे। काबर? इही ल कहिथे का, समय होत बलवाना, वही अर्जुन वही बाना। अब एक राजा रहिस हे हरिश्चंद्र जी महाराज, रात का सपना सपनाइस, हमू मन सपनाथन का, रात का सपना आय, मैं ब्रेजा कार ले हों, नया, सूत के उठे टूटहा साइकिल नहीं मिले। वो का सपनाइस, मैं अपन खेत खार, घर दुआर, अरजा परजा सब ला विश्वामित्र ल दान कर देंव। सपनाइस, होत बिहनिया विश्वामित्र महाराज सही सही पहुंच गे। Welcome गुरुदेव, welcome. अरे welcome ना बात गोरी, रात कन के बात सुरता हे? हाँ महाराज सुरता हे। अब का विचार हे? हरिश्चंद्र जी महाराज के जवाब सुनना बेटा। हरिश्चंद्र जी महाराज किहिस, महाराज, दे दिया सो दे दिया, ये छत्री के जुबान हे, दे दिया, सब ला दे दिस। अब एक चीज अउ बतात हंव, महाराज मन में कथा कहवाबे, दक्षिणा बोलवाथे, ओखर बाद भुरसी कहिथे, भुरसी कहिथे ना, वो भुरसी काला कहिथे बेटा? काला कहिथे भुरसी? रुपया पैसा सोन चांदी कतको दे दे महाराज मन ला, लेकिन अतका कन अनाज नहीं देस, तो वो सब दान व्यर्थ हे। काबर व्यर्थ हे? ओखरे सेती करन, करन जैसे दानी, ओला दूसरइया आय परिस। मरे के बाद वो जब गइस ना ऊपर म, सब झन ल खाए बर दिस, बफे लगे रहय, काजू, किशमिश, बादाम सब, लेकिन जब करन के थारी आइस, तो ओमा हीरा, मोती, सोना, चांदी, पन्ना पोखरात रहय। कहिस, "काला खावंव?" "अही ल खा, अही ल खाय पड़ही तोला।" मैं कहेंव, "एला कइसे खाहूं?" तो वो कहिथे, "जियत म कभू अन्न दान नहीं करे रहे, हीरा मोती सोना चांदी दान करे रहे, मर के इहां आए हस, अही तोला खाए लगही।" तब का करंव? दूसरइया जा, अन्न दान करके आबे, तब तोला अन्न मिलही। ओही भुरसी के हे। सब ला दान कर दिस, भुरसी कहाँ लावय? त अपन नानकन बेटा, अपन रानी ल बेचिस, बेचे के बाद जेन अनाज मिलिस, ओही ला के उद्धार होइस। अउ एक ठन कपड़ा पहिन के कहत लगे, ओतका बड़ राजा निकल गे, अउ निकले के बाद कहाँ गइस? कहाँ गइस? डोमराज के बने नौकर मरघटिया म करे बास। डोमराज के बने नौकर मरघटिया म करे बास। ये समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। जय हो। का राम बनवास जातिस, का दशरथ तजतिस प्राण, का रावण सीता हरतिस, का लखन ल लगतिस बाण। का राम बनवास जातिस, का दशरथ तजतिस प्राण, का रावण सीता हरतिस, का लखन ल लगतिस बाण। रामायण में लिखा हे, दशरथ मरत मरत मरत, आम आदमी टाइप के लिखिस गोस्वामी जी महाराज, मरत, काखर, राम के पिताजी ल कहाथे मर गे। मरिस काबर? महाराज दशरथ मरिस काबर? वो तो विश्वामित्र ल कहिस ना, वो दू झन लइका रहन दे, मैं युद्ध करहूं। कइसे मर गे? सियान हो गे रिहिसे। तबीयत खराब रहिसे, बीमार रहिसे? नहीं, रामायण में लिखा हे दाई का, अगर राम बनवास नइ जातिस, त महाराज दशरथ नइ मरतिस। सीता के हरण होगे। हाँ, लखन लाल ला बान लग गे। ये लखन लाल कोन हे? रामचरित मानस के सबसे पावरफुल व्यक्ति अगर कोई हे, त लखन लाल हे। हाँ, अगर लखन लाल अपन मूड में आतिस, न तो रावण बचतिस, न राम बचतिस, कोई नहीं बचतिस। खतम। वो कइसे? ये शेषनाग के बेटा, कोन? लखन लाल, जिने धरती मुड़ी में बोहे। शेषनाग हे, धरती मुड़ी में बोहे हे, तेन कहूँ खपाल देतिस, त कोन मारतिस गुरुजी? तेन ल बान लग गे। सबके पीछू कारण कोन? समय ह बन के कलंक के टीका, केकई के लग गे मार। समय ह बन के कलंक के टीका, केकई के लग गे मार। ए, समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। जय हो। हरि बोल। द्वापर युग जब आए, कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर पुतना मारे, गोपी रास रचाए। द्वापर युग जब आए, कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर पुतना मारे, गोपी रास रचाए। कन्हैया के जब जनम होइस ना, छट्ठी नहीं हो रहिसे, पुतना ल मार दिस। अकासुर, बकासुर, सब ल मारिस। अउ एक दिन मौका परिस का, अपन सग ममा ल घलो नहीं छोड़िस, जाके ठोक दिस। कोन? कन्हैया। अउ गोपी मन के आगू ना, थोकन माखन के नाव लेके, जइसे कहे तइसे नाच नाच के देखाइस। कोन? कन्हैया। महाभारत के युद्ध म विराट रूप देखाइस। कोन? कन्हैया। इंद्र जब कोप करिस, त अही कन्हैया छिनी अंगठी गोवर्धन पर्वत ल उठा दिस। तेन कन्हैया पेड़ के छइहां म सो रहा हे सर जी, पेड़ के छइहां म सो रहा हे। हाँ, एक ठन पाँव दूसर पाँव रखे रहिसे, तरपौरी डोलात रहिसे, शिकारी दुरिहा ल देखिस, छइहां म हिरन बइठे हे, धनुष बाण निकालिस, लगाइस निशाना, सड़ाक से बाण ल छोड़ दिस। वो बाण परिस कोन ला? मोर बांके बिहारी लाल ला जाके पर गे। मुड़ी ल परिस? नहीं। टोंटा ला? नहीं। छाती ला? नहीं। पेट ला? नहीं। त कोन मेर ला? पाँव के अंगठा ल परिस, पाँव के अंगठा ल। काखर? कन्हैया के। अउ जइसे पाँव के अंगठा ल परिस, वो तीन लोक के मालिक ची नहीं कहिस, सीधा साकेत पहुंच गे। हाँ? पेड़ के छइहां म सोए कन्हैया ल मारे बहेलिया बाण। पेड़ के छइहां म सोए कन्हैया ल मारे बहेलिया बाण। ए, समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। बोल कौशल्या मैया की। सब समय समय के बात हे।